अक्सर लिख्योड़ा के मान बाप लोभीला अर बहन है जको होकूती है के। अरे। एण कन प्रेम भाव कोई कन कोनी के। हाँ, खाली सब लोभ रा है। लोभ रा है के। अरे। लोभ है नी, लोभ देवे, रुपया रो लोभ है के, मिनखां रो लोभ कोनी है। लोभ कोनी है। तो मैं 1000 रुपया री गलती करी, जकाणो मने इतो के भुगतणो पड़ियो। हाँ। राम राम सा। राम राम सा। के एक राजो। अरे सा। राजा रे तीन लड़कियां ही। ओहो। तीन लड़कियां ही राजा रे, जको राजो कांई के लड़कियां रो ब्याह मांड्यो। अरे सा। ब्याह मांड्यो तो राजो है जको बे लड़कियां ने पूछ्यो। हाँ सा। के बेटा थे आप कर्मी हो, बाप कर्मी हो? हाँ, बताओ के। बताओ के। आप कर्मी हो के बाप कर्मी हो के बाप कर्मां रो ज खाओ के। अरे सा। तो राजा रे दो मोटोड़ी बेटियां ही, जको तो कियो के पिताजी म्हे तो थाणा कर्मां रो ज खावां। हाँ सा। अर म्हे तो बाप कर्मी ज हां के। हाँ, थे देवो जको ई दाल बाटी खावां के। हाँ, अर के बा छोटकी बेटी जको कियो के मैं तो म्हारे कर्मां रो खाऊं, मैं तो आप कर्मी हूँ के। हाँ, म्हारे कर्मां रो लिख्योड़ो ज मने मिले के। हाँ, मैं तो आप कर्मी हूँ। हाँ। तो बी राजा ने कांई के बी टेम रा गुस्सो आयगो। अरे सा। गुस्सो आयो तो बे दूजोड़ी मोटोड़ी बेटियां बाप कर्मी ही नी। अरे सा। जकाणे तो मोटा मोटा ठिकाणा में हगपण करिया। ओहो। और हाथी घोड़ा माथे तोरण बंधाया जवाइयां ने। ओहो। एन बा आप कर्मी कियो जको कोई गरीब रे मांयने हगपणियो कर दियो। हाँ, क्यों राजा ने गुस्सो आयो। गुस्सो आयगो क्योंकि कह दियो थे तो म्हारो खाओ के। हाँ, इन कर पालूं के। पालूं के ना कीकर रा कर्म के मैं पहचानूं के। अरे सा। के आप देवो तो थांकन कीं नी मिले। कीं नी मिले के। अरे सा। क्योंकि बिन कर्म पहचानना का के मैं म्हारा कर्मां रो खाऊं तो आ कीकर खावे के कर्मां रो। अरे। तो बो कांई के बिने जको जवाई बुलायो गरीब घर रो। अरे सा। हेन गधेड़ा माथे तोरण बंधाई दियो। हाँ, एड़ा ने दियो कि जिकन लूण रोटी आला फोड़ा पड़े। लूण रोटी वाला टुकड़ा रा ही फोड़ा पड़े। राजा ने घमंड हो कि मैं नी देऊं तो थे खाओ कांई। खाओ कांई, जीमो कांई के थे। वा बा लड़की ने वा भाई बिन पनायो जणा री बा बीरे लार गी परी। अरे। बे तो मोटा मोटा महलां में ठिकाणा में गी दोनों बेटियां तो। जियो। हेन बा है जको कांई के एक झूंपड़ी कने कोई पड़त ही हो, 1 बीघा री जठे झूंपड़ी बांध्योड़ी। अरे सा। हाँ, एन एवड़ बकरियों को घोना बकरियां चरावण आलो हो। अरे सा। बा बी झूंपड़ी में बैठी। जियो। बा कियो के थे कांई धंधो करो हो, आपरा पति ने पूछ्यो, आप कर्मी जको। जी, जी। के भाई मैं कांई धंधो करूं के मैं तो लकड़ियां री भारियां बेचूं। हाँ, गुजारो करूं। गुजारो करूं के 4-5 किला बाजरी आ जावे, बा जीमूं और जिते पाछी लकड़ी री भारी ले जाऊं जको बेचूं और धान कणक ल्यूं के। अरे। जण बा कियो राजा री कंवरी जको आप कर्मी जको कियो के जण इता दिन तो थे एक जणा अर अब आज हूँ आपां दो जणा हां जको थोड़ी के लकड़ी बत्ती ली जाओ के। मेहनत ज्यादा करनी पड़ी। ज्यादा करनी पड़ी, अब दोयां रो पेट भरनो पड़ी के। अरे सा। वा, बा लकड़ी रो भारो बंधाई दियो और वो लकड़ी बेच न आयो। अरे सा। वा, 10-15 किला बाजरी रा दाणा रिया। जियो। जिते कांई करियो के बा एक कागद मंगायो। अरे सा। कियो के थोड़ा पइया बचे नी 5-10 रुपया रे मांयनूं। जियो। जो थे कोरो कागद अर पेन लेन आज्यो के। अरे सा, अरे। वा, बो कांई करियो के लकड़ियां री भारी बेच र आयो, 5-10 रुपया बट्या। हाँ सा। जको एक कोरो कागद, एक पेन लेन आयो। अरे सा। तो बा पेन बीरे मांयने कांई लिखियो। अरे सा। के मान बाप लोभीला अर बेन है जको होकूती है के। अरे सा। एण कन प्रेम भाव कोई कन कोनी के। हाँ, खाली सब लोभ रा है। लोभ रा है के। अरे सा। लोभ है नी, लोभ देवे, रुपया रो लोभ है के, मिनखां रो लोभ कोनी है। मिनखां रो लोभ कोनी है। जको 10 अक्षर लिख बा दिया, कियो ओ कोई लेवे नी कागद, तो सिटी रे मांयने थे बेचीज्यो के 10 अक्षर लिखियोड़ा 100 रुपया रो अक्षर है जो 1000 रुपया में थे बेच र। हाँ, जको समझदार है, जको ले जको समझी ले ले के ने। अरे। थे बेचीज्यो इण पेपर ने के। अरे। अब वो गयो भाई पेपर बेचने के, भाई पेपर ले लो, धोलो कागद लिखियोड़ो 10 अक्षर है। कोई पूछ्यो, कोई लुगायां भाई कांई कागद रो कितो मोल है, जण कियो 1000 रुपयो के। जण वो 1000 रुपया में कुण हरो आध रुपयो कुण भाने? हाँ, औकात ही कोनी पड़े। औकात ही कोनी, कोई हमजे कोनी, गाय रे भे में तो कुण खरीदे? अरे। ए कांई के बठे राजा रो कंवर हो। अरे सा। जो बो कांई के बीरी दुकान करियोड़ी जो शाम री टेम घर आतो, अर के बो जो कियो भाई कांई है रे थारे कने, कियो म्हारे कने वो पेपर है। अरे। बो बांच्यो न कियो कांई मोल है, जण कियो के 10 अक्षर लिखियोड़ा है इण मांयने, एन 1000 रुपयो है। अरे। तो बीरे शाम रा गिरायकी रियोड़ी 1000 रुपयो जेब रे मांयने हो, 1000 रुपयो बीने दे, हेन आपरो बो कागद लेन घरे आयगो। अरे सा। राजा रो कंवर। घरे आयो न के बो राजो शाम रा आपरे पइया टका मांग्या के भाई तू थारे गिरायकी री नी, जको हाँ, बो हिसाब किताब दे के। हिसाब दे मन्ने के। अरे सा। बो कियो के भाई मैं तो कारो कागद लेन आयो हूँ। अरे। अर 1000 रुपयो तो कागद लायो नी, जका ने दे दियो के। हाँ, मैं तो खरीद लियो। खरीद लियो। अरे। जण वो राजो काई करियो, गुस्सो आयो जको कियो, तू मारे परबा रो कुण खरीदण आलो और कुण रुपया उपाड़ण आलो है के? अरे सा। मैं तो राजो हूँ के। अरे। और राजो काई करियो के आपरा कंवर ने देश निकालो दे दियो। अरे सा। कि थने ओले आज देश निकालो के तू मारे घरे कोई आणो और निकालो दियो। जण बो काई के राजा री राणी जको काई करियो के चार लाडू बनाया, क्योंकि बेटा ने कियो राजो है भाई, राजा ने गुस्सो आयगो, देश निकालो दे दियो। हाँ, बा जेड़ केड़ी तो माँ एक भी मारो बेटो है। बेटो है जो बा काई करियो चार लाडू बनाया। हाँ, अब कलयुग में कई ठा मावां कोनी पहचान, सतयुग में मावां आप बेटा प्रेम करती। प्रेम करती, पेट बळतो। अरे सा। वा बा काई के चार लाडू बनाया बेटा रे वाते। अरे। चार लाडू बनाया, चारूं लाडू रे मायने चार हीरा घाल दिया। ओहो, क्यों हाँ, होरो रही के? हाँ भाई, के मारो बेटो जिते देश निकालो है नी, जिते भाई मतलब वो 4-6 महीना रो देश निकालो दियो तो होरो रही भाई, होरो जीमी के। अरे सा। अब वो काई करियो के रस्ता में निकल गो, बे लाडू ले लिया, वो काई दोपहरी टेम री लाडू भांग्यो और के मायनूं हीरो निकलियो। अरे सा। हीरो निकलियो तो वो काई चारूं लाडू भांगन चार हीरा काढ़ लिया। हाँ, बीने ठा पड़ गई भाई के माँ मांई माँ मांई हीरा घाल्योड़ा है। वा लाडू मायनूं लाडू जीम गो, अर बे हीरा जको आपरे जेब रे मायने घाल लिया। अरे सा। जेब रे मायने हीरा घाल्योड़ो और बो काई करियो, फिरतो फिरतो पेला ही बीरी बेन कने गयो। अरे सा, के परीक्षा लेवां है। हाँ, के बेन रे घरां हालां के भाई नेड़ा आयोड़ा, तो बेन रे हारे हालां के। अरे सा। अब वो बेन रे घरे जातो दिख्यो तो काई के बेन रे काई के कोई नणंद रे हगपणियो करता कोई हगाई तो मेहमान आयोड़ा। मेहमान आयोड़ा। अरे सा। मेहमान आयोड़ा तो वो भाई दिख्यो, भाई घणा दिनां रो देश निकालो दियोड़ो, बारे निकलियोड़ो तो भाई रे दाढ़ी बधियोड़ी, फाटोड़ा गाबा फेरियोड़ा। हाँ, नॉर्मल हो, जिंदगी जीतो। हाँ जी हाँ, नॉर्मल जिंदगी में। अरे। के बी बेन ने कियो के बे कोई नणदां ने कोई जेठूतियां ने कियो के भाभी सा, काकी सा, थाने बे छोटकियो भाई आवे के। अरे। आ दाढ़ी बधियोड़ी ने फाटोड़ा गाबा फेरियोड़ा ने के। हाँ, महीना आयो भूंडो लगा। भूंडो लाग जी के थाणो के। अरे सा। के बा बेन कियो के मारे भाई ने को बठे बो बारे नीमड़ो नी, बठे छियां बठे ई बैठ जावे के मायने नी आवे, क्यों मेहमान आयोड़ा मायने तो। अरे। अर मारो ही भूंडो लगाई दे के। जियो, जियो। वा बे जिते कोई कनूं कोई निकलिया जो कियो के साहब बी भाई रा हामा गया, कियो के थाने जो अठे ही बैठणो कियो थाने बेन के। हाँ, ई नीमड़ा नीचे छियां में के, मायने मत जाओ के। अरे सा। कियो भाई ठीक है। अरे सा। बो है जको बैठ गो। अरे। बठे ही छियां में बैठ गो और वा बठे काई कांदो रोटी जको बेन पकड़ाई दियो भाई रे थाल। हाँ, बठे भेज दियो। भेज दियो जो भाई आपरे कांदो रोटी हो जको पल्ले बांध लियो। अरे। अर बठूं ही रवाने रेगो। जियो सा। रवाने रेगो तो आगे गयो। आगे गयो, कियो के नी रे तो अपणा हारो है जको बठे तो हालां। हाँ, हारिया ने पहचान। हारिया ने लुगाई ने तो पहचान करां भाई, दुख रे मायने कुण आडो आवे, सुख में तो हर कोई के मतलब दौड़ दौड़ आवे, जको दुख में आवे बोई। हाँ, सुख रे मायने हर कोई साथ देवे, जको आदमी दुख में आडो आवे नी, बीरी पहचान करनी बीने की। अरे सा। बा बो के अपणो हारो है नेड़ो तो हारे, अब अपणी लुगाई री तो परीक्षा ले लां, बेन री तो आपां ले ली। अरे सा। अब वो हारे गयो, हारे गयो जण काई करियो के एक मालण ही बाग रे मायने। अरे सा। तो बी मालण ने कियो भाई के मने तू बुआ के 10-15 दिन अठे राख ले काई। हाँ। तो बा मालण कियो नहीं, नहीं भाई, अठे कुण थने राखी के, राजा ने कियो नी तो बारे थने घाणी में घालन पिलाई करूंला के। हाँ, मारी लारे भेळी भेळी मौत है। हाँ, अठे कोनी राखणो के तने। अरे। के बो एक हीरो दियो। कियो देखो, हाँ, कियो हीरो ले ले, मने 15 दिन राख ले के अठे। चमचमातो। हाँ, के बो हीरो दियो और के बा मालण फट देणी भाई फिर गई। नीति फिरी सारी। हाँ, के तू तो मारो भतीजो है, ए मारो लाडकियो है, बेटो दिसोर आयोड़ो है के। हाँ। बेटो है, थारी घणी सेवा करूं, घणी लापी चावल बणाई बणाई जिमाऊं, थारो घोड़ो है जको बाग में छोड़ दे के। हाँ, घणो चूरमो खाड़ूं। घणो चूरमो खाड़ूं, काई होच करियो, मारो भतीजो है के दिसोर आयोड़ो के। अरे। वा यूं के बीने बैठाई दियो। लोभ घणो बढ़ायो। लोभ घणो बढ़ायो। लोभ देवता ही बा बच फिर गई। अरे। अब बा काई के बी राजा रो कंवर हो नी, देश निकालो दियोड़को कंवर जकां री पत्नी रो काई बींदणी रो ब्याव मांड्योड़ो। अरे। आगे ब्याव मांड दियो। अरे। कि बीने देश निकालो दियोड़ो। दूजे घरे। दूजे घरे। अरे। तो बठे काई के बा मालण है जको माळा लेर जावे रोज बी बाग मूं। अरे। राजा रे बठे। अरे, अरे। तो वो पूछ्यो, भाई तू बुआ के तू माळा लेन कठे जावे? के मैं राजा रे के कंवरिया रो ब्याव है लड़कियां रो, जो बठे मैं माळा लेर जाऊं के। अरे। तो कियो जण मने दे, मैं ही तने माळा पुवाड़ूं के। वो माळा पोवतो पोवतो काई करियो के एक हीरो पोई दियो बीच में। ओहो। वा हीरो पोयो और वा मालण है जको माळा लेर गी बठे। माळा ले जाय बे कंवरियां ने पेराई दी लड़कियां ने। पेराई न बा कांई करियो के बस जण कियो, ओ माळा पोवणाळ कुण है के ईरे मांयने के आ मालण रो तो के हाथ रो पोयोड़ो है। पोयोड़ो कोनी के माळा। दूजोड़े दिन गी र बा पेचाणी और के कियो थारे के ओ माळा कुण पोई आ? बा लड़की कियो राजा री कंवरी। हाँ। जण कियो भाई मारे भतीजो आयोड़ो के दिसावर ऊं के, जो मारे भतीजो माळा पोई के। के जण काले नी जो थारे भतीजा ने मेलजे के। हाँ, माळा देन के तू मत आईजे के। अरे। के ठीक है भाई, मारे भतीजा ने भेज देऊं के। गियो। वा बा दूजोड़े दिन बा कांई मालण कियो बीने राजा रा कंवर ने, के भाई आज थने माळा लेर बठे राजा रे दरबार में तने जाणो है के। हाँ, तने बुलायो। थने बुलायो के। अरे। वा वो माळा लेर पोयर वो दूजोड़े दिन वो गियो। ओहो। गियो बीने ठा ही जण वो हीरो ही पोयो। हाँ, बीने हेंग ध्यान ही। हेंग ध्यान ही। दुनिया केड़ी है। हाँ, तो वो कांई माळा लेर गयो और के बा आपरी बा पत्नी ही नी। अरे। जकाणी बीरे माथे निजर पड़ी न के बा फट ओळख लियो। हाँ, के ओ तो हगो ही है। के ओ तो मारो धणी ज आयगो। अरे। बस बा आडो नेड़ो कर दियो। आडो नेड़ो करियो और बा माळा ले ली बठूं र बे पाछो बो बीरे घरे बी मालण रे बठे बाग में आयगो। बठे आइन के दो दिन आडा पड़िया के लारे जको कांई के बीरे बा पत्नी ही नी राजा री कंवरी। अरे। जकाणो पेट दुखण ढूको अणूतो। हाँ, बा अपंड करिया। अपंड करिया, मोटा मोटा डॉक्टर आयगा पण बीरो पेट दूखतो कोनी रियो। हाँ। जणा बीरो पेट कियो के केणो दूखतो रहे, जण बा कियो के बा मालण जी है नी, बा रोजीना आपणे माळा लेन आवे जठूं जको बीरे के भतीजो है, तो भतीजा री आंखियां काढ लायर घसन पावो तो मारो पेट दूखतो रहे, नीतर कोई आज रेवे न कोई काल रेवे, मैं तो मर जाऊं के। अरे सा। वा हाळी बाळदी गया, हाळी बाळदी जायर बी मालण ने कियो थारो भतीजो कठे है के? हाँ, भेज के। जको बीरे आंखियां के राजा री कंवरी रो पेट घणो दुखे, घसन जीवता री आंखियां काढ पाई जदी के बीरो दूखती रही। हाळी बाळदी ने वो राजा रो कंवर कियो, कियो भाई थाने दे दूं दो हीरा। हाँ, चमचमाता लाख लाख आला। हाँ, हेर मैं मारी आंख्या है जेड़ी तो के घुघू री आंख्या है। हाँ, मैं काई री आंख्या रून बोई काई री। हाँ, इंसान री जेड़ी जेड़ी। अरे। जो तने बे दो आंख्या बीरी लाय दे दूं, मारी जान बच जाई, थारे बीच में एक टाबर पळ जाई, हेर बीरे पेट तैयार रह जी के। नहीं, माला माल दे। हाँ, बीरो पेट क्यों दुखे जको कियो मने ध्यान है के। हाँ। वाह, कियो वाह, ठीक है भाई, वो लोभ ने, लोभ दे जण हर कोई घिर जावे। हाँ, लोभ गळो बढावे। लोभ गळो बढावे, दई। अरे। वाह, बठूं बो लायर बीरी आंख्या काढ दे दी बीने, बे हाळी बाळदी आंख्या ले जायर बीने बाईसा ने दे दी, घसर पाईर बे तैयार रगा। जियो, जियो। वा बीने पनाई पतून काई करियो, शाम रा सुहाग रात रे टेम बो काई करियो, बींद बणन आप खुद गी परो बठे। हाँ, बीने कर लियो किडनैप। बीने किडनैप कर आगला ने बो बठे जायर बो खुद बी हॉल रे मांयने, कमरा रे मांयने खुद गियो। अरे सा। क्योंकि बीने कियो कि लुगाई री परीक्षा तो ले ली, क्योंकि बा तो देखते ही कियो ईरी आंख्या काढन मने घसन पावो तैयार हूँ। काम री ही कोनी। काम री ही कोनी, बो शाम रा गियो जको काई करियो बीने पिलंग माथे बैठोड़ी री ठोकी गाबड़ री तो दो ढोल कर दिया। हुती री हुती कर राख दी। हुती री हुती राख कर बठूं निकल आयगो पाछो। के होर रेजे बेटी। होर रेजे के तू ही के। अरे। वा बठूं निकल आयो बी गांव रे मांयने, नगरी रे मांयने काई के एक नाग हो। अरे। नाग हो जको काई के एक लुगाई रे पेट में बड़ जातो, हेर पाछो निकल पूरी नगरी ने खाली कर दी। हाँ, घणो घणो नासीवाड़ो। घणो घणो मतलब फूंक देवतो और कोई ने खावतो और मतलब अणूता मिनखां रो खात्मो कर दियो। अरे। बण दिन काई बो सतारो गयो और के बो नाग आयो तो बो बी नाग ने ही ठोकर मार दियो। फ्री कर दियो। फ्री कर दियो। अरे। मारियो न के बो राजो सतारे जोग रो राजो है जको आयो। मतलब हिकार करन बी नगरी रो। राजो आयो कियो ई नाग ने कुण मारियो भाई के जका ने मैं मतलब मारी लड़की पनाऊं के। अरे, एड़ो सूरबीर कुण? एड़ो सूरबीर कुण हो के मारी किती नगरी खाली कर दी के मिनखां रो घाटो हणाई दियो के। अरे। जण कियो बो ऊबोड़ो राजा रो कंवर कियो के मैं मारियो ई नाग ने के। हाँ सा। के भाई तू मारियो तो थने जको मारी लड़की पनाऊं, हेन आधो मारो राजगादी रो के धन देऊं के। अरे। अब सा बीने आछी तरह बो लड़की पनाई दी राजो। जियो। हेर आधी राजगादी रो धन दे दियो। अरे। अब बो परणीजर बठूं आधी राजगादी रो धन लेर बी रियो पाछो घरे रवाने रियो। अरे। बी टेम रा कियो के नी रे तो रस्ता में के आपां बेन हूँ मिलता तो हालां। अरे। भाई अपणे बेन कने हाल पछी आगे हालां के रस्ता में बेन रो रूप अलग है, जो अब बेन रो रूप केड़ो रहे। रूप केड़ो रेवे। अरे। वा बो रथ माथे बैठो और कने बींदणी बैठी। अरे, हेर ओ अन्न धन हाळी न बाळदी न मतलब है। रथ जुगत्योड़ा आया। अरे सा, राजो आदो। राजो अब, हाँ, पागड़ी बांध्योड़ो और भाई राजा रो रूप रियोड़ो। अरे सा। अर के बा बेन देख्या बे कनाई नी जण कियो है, बे काकी सा, भाभी सा, थाणो भाई आयो के लाडी लेर परणीजन के। हाँ, छमक छल्लो। छमक छल्लो जको बंधो हालो के थाणो भाई आयो के। अरे, अरे। के कियो मारे भाई ने केवो के ठेठ आजो के गेट कने के मैं जिते दो तीन जणियां ने लेन आऊं, मारे देवराणियां ने, जिठाणियां ने, थाल लेन आऊं के कुंकू और बंधाऊं के भाई ने। अरे सा। भाई ने भोजाई ने के। अब वा थाल लेन अच्छी तरह बंधाउन भी रिवी। जायर भाई रे तिलक करियो, भोजाई रे तिलक करियो। बंधायान के बो भाई है जको बा बेन बा रोटी जिमाई नी, बाजरी रो होगरो और कांदो रोटी। अरे। जको बा थाली रे मईने मेल दी। आगे ज पाछो। आगे ज मेल दी। कियो बीरा ओ यूं काई? कियो बाई ओ थारे ज एक पुरसियोड़ी थाली है के। हाँ, थारो ज, हाँ। के अबे टेम रा ई भाई आगे ही जो और अबे ही मैं ही जूं भाई के पहला वालो कोई भाई दूजो कोनो और अबे कोई भाई दूजो कोनी है के। बस। बे तो दूजी रिवी है के। अरे सा। ओ थारो ही पुरसियोड़ो कांदो रोटी, एर बाजरी रो होगरो खाणो थारो ही जे बाई जे थारा थाल में पाछो पुरस दियो। वा बठू बाई ने पाछो पुरस जबाव देर आपरे पाछो घर दिगने रवाने रियो। अरे सा। घर आयो तो माँ ने राजी रिया, बाप ने कियो बंधउन हालो के बेटो बींदणी लेन आईगो और कई कितो ही के अन धन लेन आयो। अरे। जण बो कियो के ढबो के, हे जठी ठमज्यो पछ मने बंधाईज्यो के। जण बो कई के बीने बुलायो। कुण? के बा कागद बो कोरो लिखर दियो नी बीने, बो 1000 रुपया में खरीदियो नी। अरे। बे अक्षर लिख्योड़ा के माँ न बाप लोभीला अर बेन है जको होकुती है के। अरे। एण कन प्रेम भाव कोई कन कोनी के। हाँ, खाली सब लोभ रे। लोभ रा है के। अरे। लोभ है नी, लोभ देवे, रुपया रो लोभ है के, मिनखां रो लोभ कोनी है। लोभ कोनी है। तो मैं 1000 रुपया री गलती करी, जकाणो मने इतो के भुगतणो पड़ियो। अरे, अरे। बीने बुलायो, बीने बुलार कियो, मने आधो धन दियो नी मारो होरो, बो राजो, जको कियो पूरो ही थने। हेन बा है जको बींदणी, बींदणी कियो मारे तो घणी है के। हाँ, बाकी माल तू रा। आखिर माल कियो बा बेटी आपकर्मी ही नी, जका ने दियो पूरो। अरे। अब वा पूरो बो धन दे दियो, बीरे काई धन रो घाटो। कोनी। तो बा काई करियो के महल बणायो बढ़िया। तगड़ो। हाँ, तगड़ो। एर बो राजा रो कंवर कियो के अबे पूरी अपना नेड़ी नेड़ी नगरी है, जका ने तू दान कर। हाँ। रोज रो दान देर पूरी नगरी ने के हिगरी जीमा के। अरे। सेवा करके। अरे, अरे। क्योंकि धन रो घाटो हो कोनी। कोनी। तो बी टेम रा काई की बी आपकर्मी बा बेटी ही नी राजा री। अरे। जकण बे बापकर्मी ही जको बे रोड माथे आयगी। ढाणियां उठ गई सा। ढाणियां उठ गई, बो बाप। ज्यूं माँ न बाप घालता गया, ज्यूं ज्यूं बे गलता गया। गलती गी हुई। बे पाछी बे तो रोड माथे आयगी। अरे। फेर बो है जको बो बाप राजो जो बो ही रोड माथे आयगो। आणा ही जैसा। आणा ही जण बे आड़ पड़ाईला कोई कियो के भाई के फलाणी जगह दान देवे के घणो ही के। अरे। फेर बठे हालजो मीनो पिरिया जको के चीकणी रोटियां अर के जीमण जीमो अनोखा अनोखा भोजन है के। हाँ, थोड़ा दिन टेम टली। टेम टली बठे रोज रा के खाणो जिमावे भोजन के भंडारा लागे जाणे के। अरे, अरे। वा बे बेन्योई बा बेना बे दोनूं बा बाप रा कर्मी जको और बे माँ न बाप रे बठे आया। अरे। आया न के बा आपकर्मी बेटी नी, अरे बा बस देणी बेन ओळख लिया। पहचाणे क्यों कोनी माँ ने बेन? पण बे कोनी पहचाणी बीने। बेन रूप अलग रगो। बेन रूप अलग रगो। अरे। बे पहचाणी बात बे तो मरगी ठरगी कठी कावळा कुत्ता कावळा खायगा रही के। अरे। वा बा कई ओळख्या अर के बा आपरा पति ने बे हाली बाळ दीन कन्या नी। जी। जका ने कियो के मारा माँ न बाप है, ए ने ए हेर ए मारी बेना के। हाँ। एनी कियो सेवा के चोखी करज्यो बढ़िया के। ए भले ही बुरो करियो तो कई रियो। भले ही बुरो करियो पण एनी सेवा कियो बढ़िया करज्यो। अबे बेना 10-15 दिन बेना कमरा रा मईने बैठाण दिया। अरे। एन कोई हवा अठीनू ढोळे, कोई बायरो अठीनू ढोळे, कोई के ओ जीम लो, कोई के ओ जीमो, और कोई के काई भोजन काजू जीमो, कोई के कतली जीमो। मतलब बेने ओ की अणाई दे जीमण जीमाए जीमाए। अरे। बे तो बड़ा ही खुश रिया, कियो बात काई है के। अठी रह जाओ। अठी बे तो बैठगा 10-15 दिन जमगा वे तो। अरे। कियो बे सेवा में कोई चूक ही कोनी। ओहो। तो बढ़िया चोखी तरह सेवा कर 10-15 दिन, अर पछ बा बेटी नी आपकर्मी, जको जाय बाप ने हाथ जोड़ ऊभी री। अरे सा। कियो पिताजी, मैं थाणी बेटी ज हूँ के दूजी कोनी हूँ के। अरे, मने पहचाणी कोनी पहचाणी के? बाप रो जको बाको फाटगो, ऊंचो रो ऊंचो ही रहगो। बस यूं ठा कोनी भगवान कठी नूं हाथ पकड़े जो कठी ने खांच देवे। कठी ने खांच दे, कियो के ए तो है थाणी के थाणा कर्मा री खावण आली है, थाण कने बैठी जको। अरे। ए आ मैं हूँ नी जको मारा कर्मा री खावण आली हूँ के। देख ले। जको मारे काई चीज रो घाटो है, ते पनई मने बी टेम रा केड़ा हलगत ही के। अरे। यार आज कोई चीज रो के मारे घाटो कोनी है, थे कियो नी के बापकर्मी रा तो मारी बेटियां मौज करी के। अरे। ए थारा मैं के कर्म पहचाणूं के। हाँ। मारा कर्म पहचाण लिया। आ मैं आपकर्मी थाणी बेटी ज हूँ के। अरे। हाथ जोड़ ऊभी री, बच बो बाप है जको बा बेटी ने पहचान ली। अर बेटी नूं हाथ जोड़ न ऊभो रियो, कियो पिताजी थे मने हाथ मती जोड़ो के। हाँ। मैं मारा कर्मां री खाऊं, अन मने मारा कर्मां रो मिले। अरे ए थाणी बेटियां है जो एने जोड़ो के। हाँ। ए थारा कर्मां री जीम है के। अरे सा। अन ए थाणो मेहनत रो जीम है जो थे किता दिन जीमां हो के। वाह सा, वाह सा, मौज कर दी। तो भाई, ई कहानी हूँ आ ई सीख मिले कि कोई भी रो कोई ने घमंड नी करनो चाहिए कि हूँ जको मैं ही हूँ। अन मारा कर्मां री जीम। हाँ, कर्म माथे नी जाणो, आपरा कर्म सब रा भाग्य अलग अलग है। और कोई ने भी है तो अच्छी शिक्षा देवो, बुरी शिक्षा किने ही मती देवो। माँ न बाप खास करन आ बात सुणज्यो थे और कमेंट कर जरूर बताज्यो। ज्यादातर जो बेटियां ने बिगाड़े और बेटियां रा हाथ ज्यादा थे राखो तो बे हमेशा दुखी पावे, सुख कदे ही नी पावे। नीतर बेन बेन भुजा माथे छोड़ दो तो बे आपे ही ठोकर खाई, आपे ही ऊभ खड़ी रही और बढ़िया रस्तो रहेला। नीतर थे बेने बिगाड़ोला, बेनो रस्तो थे खराब करोला। क्यों? थे जितो बेने यारो राखोला, जिते ही बे गलत रस्ते जाला, क्यों बेनी नीति मर जाए। जिता ही पावणा दारू पीर मौज कर, क्यों हीधा लूंधा आए हाथे। तो ईरे वास्ते सहयोग करनो चाहिए, क्यों नी करनो चाहिए? करनी जगह पर करो। जगह माथे और जो बीरो लायक रेवे, बीर में करनो। बीर में नी करनो। तो राम राम सा, कहानी आपने केड़ी प्यारी लागी, कमेंट कर जरूर बताइयो। और चैनल ने फॉलो सब्सक्राइब जरूर कीजिए। राम राम, राधे राधे, जय श्री कृष्णा। राम राम सा।